आई गारंटी देता नहीं, जनता से एकदम हाथ जोड़ के विनती करता नहीं कि जितना काम बतैनी हो ओमे अगर 3 साल 6 महीना में अगर हम 75% काम ना करें तो पद से रिजाइन भी दे सकते। रउआ लोग से आग्रह बा कि रउआ लोग हमरा के मुख्य पार्षद पद पर क्रम संख्या 5 टमटम छाप पर जन बा के रउआ लोग वोट दी, हमरा के विजयी बनाई। विजयी जब बन के हम उधर सीट पर बैठे तो 30 सूत्रीय घोषणा पत्र में नमस्कार, हम बनी अभिषेक कुमार सिंह। रउआ देख रहा बनी अभी 24 न्यूज। अभी बसंतपुर में नगर पंचायत के चुनाव चलते जो सीवान जिला के बसंतपुर में हम उपस्थित बनी और नगर पंचायत के जो मुख्य पार्षद के जो चुनाव चल रहा बा ओकर कैंडिडेट बनी उम्मीदवार बनी बैलेश्वर यादव जी और हमारे साथे उपस्थित बनी। सबसे पहले हम यहाँ से जानकारी लें कि मुख्य उद्देश्य का बा चुनाव लड़े के और लड़ाई केकरा से बा, विभिन्न प्रकार के जानकारी रउआ से रूबरू करें हम। और बैलेश्वर जी हमारे साथ उपस्थित बनी। अभी 24 न्यूज में राउर स्वागत बा। सबसे पहले राउर न्यूज चैनल के बहुत बहुत धन्यवाद बा हमरा तरफ से। यहाँ के सम्मानित जनता जनार्दन के पैर छुड़ के प्रणाम बा, नमस्कार बा। अच्छा, रुआ चुनाव लड़तनी बसंतपुर से कैंडिडेट बनी तो राउर मुख्य उद्देश्य का बा चुनाव लड़े के? देखिए, नगर पंचायत के जो अभी वर्तमान में चुनाव चल रहा बा उमें हमार 7 गो संकल्प बा। पहले भी हम बता चुकल बानी कि हम 7 गो संकल्प 21 सूत्रीय 30 सूत्रीय घोषणा पत्र लेके हम धरातल पर बानी, चुनाव मैदान में उतरल बानी। बसंतपुर के स्वच्छ बसंतपुर बनावे के बा, स्वस्थ बसंतपुर बनावे के बा, शिक्षित बसंतपुर बनावे के बा, विकसित बसंतपुर बनावे के बा, जाम मुक्त बसंतपुर बनावे के बा, जल जमाव मुक्त बसंतपुर बनावे के बा और भ्रष्टाचार मुक्त बनावे के बा। ये हमार 7 गो संकल्प बा। एगो 8वां संकल्प रुआ छोड़ दे बनी का ओकरा के मुक्त बनाएम कि ना? जैसे हम बात करी हम तो शराब मुक्त बसंतपुर बनाएम कि ना, नशा मुक्त बसंतपुर बनाएम कि ना? देखिए, वो सब पर भी विशेष करके हमने के अभियान चलाओ जाए, सरकार पर अभियान जौन बा मतलब सरकार के निर्देश रही ऊपर अभियान चल रही, ओकरा के छोड़े का नहीं जी। लोग के जागरूक करल बा जरूरी बा, वो विषय में भी जागरूक कल जाए। और बात करी तो अभी तक रुआ बसंतपुर के पैक्स अध्यक्ष भी बानी, बसंतपुर खातिर अभी रुआ का कइले बानी? देखिए, वर्तमान में हमने के कुछ संस्था भी अपन NGO चलेला। NGO से मान ले कि यात्री सेट के जीवनो उद्धार कइल गइल बा, महिला पुरुष शौचालय के जीवनो बनावल गइल बा। ये ओकरा बाद शर्मा जी के बगल में यात्री सेट में गंजेरी भंगेरी लोग रहत रहे, ओकरा के साफ सफाई क के टाइल्स मार्बल लगावल बा। पूर्व में फॉगिंग मशीन से धुआं के छिड़काव अपना संस्था से भइल है। पौधारोपण भी होता, कहीं कहीं कल उल के भी निर्माण कइल गइल बा। बात करी तो बसंतपुर में महिला लोग के, पुरुष के तो कहीं मान ले कि शौच करे खातिर दिक्कत ना होला, लेकिन महिला लोग खातिर बसंतपुर में अगर बात करें तो विधायक MP ढेर लोग भइल, ढेर लोग नेता मुखिया भइल, लेकिन बसंतपुर में व्यवस्था ना रहे। जौन व्यवस्था रुआ कोई नहीं, आज NGO के माध्यम से करी, चाहे सहयोग करके जगह, चाहे चंदा मांगे, चाहे भीख मांगे कोई नहीं, लेकिन ओकरा के रुआ बनवा देनी। ओकरा पर मतलब ऐसा का विचार भइल कि रुआ सोचनी कि हमरा शौचालय बनवावे के चाहिए? देखिए, जनता के जौन भी समस्या बा धीरे धीरे ओकर निदान कइल जाए। हमनी के देखल गइल कि काफ़ी महिला पुरुष के दिक्कत होत रहे मार्केट में। हमनी चंदा वसूल के ओकरा के कहनी सब औसन 25 जगह हमरा जौन बा के सार्वजनिक शौचालय बनावे के बा, स्नान घर बनावे के बा। रउआ सत्ता अगर जनता हमरा के पद पर, मुख्य पार्षद पद पर अगर जितावती है, अगर सत्ता सम्मानित जो भी हमारे सम्मानित जनता जनार्दन बा अगर हमरा को सीट पर बैठावत आलो तो हम 30 सूत्रीय रुआ के बतैले बानी घोषणा पत्र जौन बा के पूर्व में वो सब घोषणा पत्र के धरातल पर उतारे के काम करें। अच्छा, बसंतपुर में कई आदमी कैंडिडेट बा? देखिए, कैंडिडेट में तो मान लें कि मुख्य पार्षद में 10 आदमी बा, उप पार्षद में 11 आदमी बा, वार्ड में 63 आदमी बा, सब लोग अपन अपन। अच्छा, राउर लड़ाई अगर बसंतपुर मुख्य पार्षद के जो कैंडिडेट लोग बा, उम्मीदवार लोग बा, राउर लड़ाई केकरा से बा? देखिए, अब की बार जनता जौन बा की बहुत जागरूक हो गई बा लोग, और सब लोग के जौन बा की टारगेट बन गई बा। पूर्व में सब लोग सत्ता में रह चुकल बा, ऐसे हमरा लड़ाई केहू से नहीं है। अब की सब लोग मूवमेंट युवा वर्ग के बनैले बा कि युवा के अब की जितावल जाई। आ जेंग लोग मूवमेंट बनैले बा, जेंग हमार साथ देता। अगर हम सत्ता पे आ गई नहीं तो धरातल पे तो 100% काम उतरी। बसंतपुर के जो मुख्य पार्षद के जो प्रत्याशी बा, सबसे हमरा उम्मीद बा कि सबसे कम उम्र में रुए बनी का? जी, सबसे कम उम्र में हम बानी। जनता के प्यार दुलार मिलता, आगे हमनी के सत्ता मिली तो काम भी हुई। अच्छा, आगे जौन बावे बसंतपुर के इ तो और 7 गो संकल्प बा, 8वां भी एगो जुड़ल है शराब मुक्त करे खातिर।
रुआ वर्तमान अपेक्ष अध्यक्ष बानी बसंतपुर खातिर रुआ का करेनी अभी धान वान जौन बा खाद बीज के बा वो सब के कहाँ तक रुआ खींच के ले लेबे कहाँ तक पहुँचैले बानी? देखिए पूर्व में जौन बा की सोसाइटी माइनस में चलत रहे। हाँ। अभी धान अधिप्राप्ति किसान से पूर्व में भइल बा, अभी भी होता। ओकरा बाद 10 साल से मिल बंद रहा, मिल के भी वेरिफिकेशन करा दिले बानी, आरवा से इसना में ओकरा के कन्वर्ट करावता नहीं, वो 2-2.5 करोड़ 5 करोड़ के प्रोजेक्ट बा, ऊपर भी काम चलता। 10 साल से जे भी पूर्व अध्यक्ष रहनी है पैक्स के, वो धान जौन बा की खाद के लाइसेंस रिन्यूअल ना करेले रहनी है, हम ऊपर लागल बानी। अगला बार से धान के भी जौन बा की और खाद के भी जौन बा की किसान के पास समय से पहुँचावल जाई। और चुनाव चिन्ह का बा? देखी हमार मुख्य पार्षद में हम बानी खड़ा, हमार टमटम छाप जौन बा की चुनाव चिन्ह बा, क्रम संख्या 5 पर बा। अच्छा, जौन बसंतपुर के जो सम्मानित जनता बहुत जनता से का अपील करेम, का निहोरा करेम, का अर्जी करेम? देखी हम जनता से एक गो अपील करे के चाहता नहीं कि रउआ लोग से आग्रह बा, विनती बा, निवेदन बा, रउआ लोग से आग्रह बा कि रउआ लोग हमरा के मुख्य पार्षद पद पर क्रम संख्या 5 टमटम छाप पर जौन बा के वोट दी, हमरा के विजयी बनाई। विजयी जब बन के हम उधर सीट पर बैठे तो 30 सूत्रीय घोषणा पत्र में सबसे पहला जौन बा के हम बतैले बानी पहले भी कि जितना हमारे भाई फुटपाती दुकानदार वालों वो लोग के हम अस्थायी दुकान बनाएम, हर 500 मीटर 800 मीटर पर शौचालय स्नान घर के निर्माण कराएम, तालाब के सौंदर्यीकरण हुई, बाइक मोटरसाइकिल स्टैंड के जौन बा की व्यवस्था कल जाए, फ्री जिम क्लास के व्यवस्था कल जाए, स्ट्रीट लाइट के व्यवस्था कल जाए, खेल मैदान देखी कितना जर्जर भइल बा ओकरा के जौन बा की सौंदर्यीकरण कल जाई, छठ घाट के सौंदर्यीकरण कल जाई, नगर पंचायत में वो गेस्ट रूम के निर्माण कल जाई, CCTV कैमरा लगवावे के बा, युवा वर्ग के महिला लोग के जौन बा की रोजगार के जौन बा की उत्पत्ति करे के बा, प्रत्येक रविवार के हर गांव में अलग अलग गांव में जनता दरबार लगावे के बा। ओकरा बाद बा फॉगिंग मशीन से धुआं के छिड़काव करे के बाद नाला पानी निकासी पर विशेष हमनी के ध्यान देवे के बा। ओकरा बाद जौन बा की सड़क के व्यवस्था करे के बा, राशन वृद्धा पेंशन जौन बा की विकलांग पेंशन विशेष जोर देवे के बा। हर साल कम से कम 11 गो जौन बा की गरीब लड़की के सामूहिक विवाह करावे के बा। बुजुर्ग लोग के यात्रा पर जाए खातिर बस के व्यवस्था करे के बा, डिजिटल पुस्तकालय बनावे के बा, पार्क के व्यवस्था करे के बा, सार्वजनिक भवन बनावे के बा, बसंतपुर में टावर लाइट लगवावे के बा। 50 काम जौन बा की धरातल पर करे के बा जे पूर्व में केहू नहीं कैले। जितना लोग वादा कैनी हो का चुनाव जीतम तो ये वादा पर उम्मीद पर खड़ा उतरम जनता का सही कि झूठ बोलता नहीं और रुआ चुनाव जीत के खाली अपन पेट भरे के चक्कर में लग जाए। देखी रउआ एगो बात जान ली, कोनो हम सत्ता में ना रहनी तो पूर्व में हम काम कैले बानी, आई गारंटी देता नहीं, जनता से एकदम हाथ जोड़ के विनती करता नहीं कि जितना काम बताइनी हो ओमे अगर 3 साल 6 महीना में अगर हम 75% काम ना करें तो पद से रिजाइन भी दे सकते हैं, पद से इस्तीफा दे दे। जी अगर जनता के हम बीच में कामे ना करें तो हम रह के ऊपर का करें। ऐसे रउआ लोग से विनती बा कि रउआ लोग अब कि युवा वर्ग के लेके आई आ युवा वर्ग के मंच पर बैठाई, वो सीट पर बैठाई, एकदम 100% धरातल पर काम हुई। ये हमारे एकदम रउआ लोग से अर्जी बा, विनती बा। क्रम संख्या 5 टमटम छाप पर रउआ लोग बटन दबा के हमरा के अपना बेटा के जिताई लोगी। चुनाव जीत के भूले ना वादा करी हमरा चैनल एकदम चैनल पर वादा बा, कोबर हुआ लोग सर्च कर लेम। ई नहीं खे कि हमरा घरे नहीं खे बढ़ जाए कि हर एतवार के बसंतपुर सिपाह नगौली करई में हर संडे के जनता दरबार लगी। रउआ जौन भी एप्लीकेशन आवेदन लिख के देम समस्या के 15 दिन में ओकर निदान कल जाई, आना तो फिर 15वां दिन रउआ यहाँ आएम जनता दरबार में तो रउआ जौन बा कि हमरा से पूछ सकतनी कि काजी आवेदन पर का भइल, हमार समस्या के निदान काहे ना भइल। यहाँ का बानी हमारे साथ बलेश्वर राय जी और हमारा चैनल के माध्यम से इतना सारा वादा कैले बानी। यहाँ का रुआ लोग चुनाव में वोट दी लोगिन, वोट दे के जिताई लोगिन, आगे यहाँ के कहाँ तक खड़ा उतरता नहीं। अगर यहाँ का झूठ भी बोल रहे हो तो हम लोग अपना चैनल के माध्यम से सब सच दिखावे की कोशिश करें। और यहाँ का ऐसा नहीं है कि यहाँ का चुनाव जीत के और ये वादा से मुकर जाए, हम रुआ का जहाँ तक सच्चाई हुई, जहाँ तक प्रयास हुई, यहाँ का सच दिखाएं और विकास के धरातल पर ले आवे के प्रयास करें। कैमरा पर्सन अंजनी के साथ हम अभिषेक कुमार सिंह, जय हिंद।